जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं सुशीला अपन चैनल सुशी सीजी व्लॉग म आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त संगवारी हो, आशा करत हों आप सब मन बने बने होइहा, स्वस्थ रहो, मस्त रहो, बिंदास रहा। अउ मैं ह मतलब बहुत दिन के बाद मिलत हों आप मन से, त बस घर के थोड़ा परिस्थिति ठीक नहीं रहिस हे, अउ ना मोर बाबूजी की भी थोड़ा तबीयत ठीक नहीं रहिस ना, त फिर अइसने म वीडियो बनाए के मन नहीं करे, है ना। त अभी ओकर तबीयत थोड़ा ठीक होइस, त मैं सोचे अपन व्लॉग ला, मतलब बहुत समय हो गए ना बनाए नहीं हों, त फिर से चालू करों, कंटिन्यू करों। आप मन हमर व्लॉग ला देखत रहा अउ देखा अउ हमर चैनल ला सपोर्ट करा, हमर वीडियो ला पूरा देखिहा। अउ अभी संझा के बेरा हे, अभी मैं दिया बाती भी नहीं करे हव, त दिया बाती करहा। आप मन हमर व्लॉग ला पूरा देखा अउ का कथे, हमर संग जुड़े रहा। हमर चैनल म सुशी सीजी व्लॉग ला हमला सपोर्ट करा, मया करा, प्यार करा अउ हमर जो वीडियो हे तेला लाइक करा। अउ जेमन मतलब हमर वीडियो ला नया देखत हवा, तेमन हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा अउ बेल आइकन की घंटी ला भी जरूर दबइहा। त संगवारी हो, अउ अभी मैं का करत हव? लड्डू का बर्थडे है। हाँ, हाँ बेटा, बर्थडे है। देखा तो मोर लइका ह बर्थडे के मोला बताए अइसे। अउ बगल घर म बर्थडे हे आज, त ओकरे तैयारी वारी चलत हे। अउ मैं ह अभी मतलब सब्जी काटत रहें, का सब्जी बनात हों आप मन भी देख सकत हवा। गोभी के अउ मटर अउ आलू बनाहा। त अभी एला काटत हव, एला काट के सकहा, ओकर बाद मतलब दिया पूजा पाठ करहा। देखा घंटी भी बजत हवे अउ मन के घर के, अउ महू पूजा करहा। का करत हस बेटा? मैं हम लड्डू के बर्थडे में जाऊंगी। लड्डू के बर्थडे में। लड्डू के बर्थडे में? हाँ। हाँ, ठीक है ना, जाबो। त बस मतलब मैं हा बहुत समय हो गए रहिस ना, मोर व्लॉग ला चालू नहीं करत रहे, त अच्छा नहीं लगत रहिस। आप मन भी मोर वीडियो ला देखे नहीं पात रहा, अउ बहुत अच्छा नहीं लगत रहिस कि मैं नहीं बनात रहे। लेकिन अब देखा, मैं आप मन बर फिर से वीडियो बनात हव। अउ मोर पापा जी मतलब प्रेयर करा कि मोर बाबूजी जल्दी से जल्दी ठीक हो जाए, अउ बढ़िया जल्दी ठीक, मतलब ठीक हो चुके हे, दवाई वगैरह चलत हे, त जल्दी ठीक हो जाए। ओकर बाद आप मन बर मैं अउ बढ़िया बढ़िया वीडियो लेके आहा, दिखाहा हमर घर म का का करत हन तेला। ले बेटा ला छीलत हस बेटा, देख मोर बेटी कैसे छीलत हावे। त मैं सोचत हव आज गोभी अउ मटर के सब्जी बनाहा। कोन कोन ला गोभी सब्जी, फूल गोभी अउ मटर आलू के सब्जी अच्छा लगथे, बतइहा जरूर। अउ हो सके त मोर हाथ पिरा जात हवे। हो सके त रोटी बनाहा, नहीं तो फिर चावल बनाहा। पूछा पहले कर पापा भी नहीं है, पूछा चावल बनाहा कि रोटी बनाहा। ओकर बाद ए मीठी कैसे करत हवे, मीठी छीलत हवे मटर ला। कैसे देखत हे ये माँ। त संगवारी हो, आप मन मतलब हमर वीडियो ला देखथा, कैसे लागथे, तेला आप मन हमन ला बतावा नहीं, अउ कुछ कमेंट करे करा, तब तो हमला समझ में आही कि हमन आप मन बर कैसे कैसे वीडियो लेके आबो। हाँ। मम्मी, हाँ। वो दे, वो दे। हाँ, बिल दे। अउ बस चलत हे तैयारी। त आप मन मतलब ए मटर ला मैं कंप्लीट कर लेत हव। देख ले, मोर लइका छीलत हे, एला मैं छील लेत हव, ओकर बाद आप मन ला दिखाहा, मतलब पूजा पाठ करके। त आप मन हमर चैनल में इसने जुड़े रहा। बस आज मतलब मोर आए के यही मकसद रहिस हे कि मैं हा अपन व्लॉग ला बंद नहीं करत हव, जो मोर चैनल है वो चालू है। त कुछ बहुत समय हो गए रहिस हे ना, बहुत समय हो गए हवे मानत हव, त वीडियो नहीं बनात रहे, तेकरे लिए मैं आज आए हव। संझा के बेरा हे, जात हों दिया बाती जलाहा। संझा के बेरा झूठ तो कोई बोले नहीं, त आप मन समझ सकत हवा। त जात हों मैं दिया बाती कर लेत हव, ओतका से आप मन हमर चैनल में जुड़े रहा, ठीक है संगवारी। तो संगवारी, ये देखा मैं बनात हूँ अभी सब्जी, आलू, गोभी, मटर के सब्जी बनात हूँ। ओ पार पुलाव बनत हावे, काबर कि मोला पुलाव खाए के मन करिस, पर मैं थोड़ा कुछ चढ़ा देथव। अउ एकरा का सब्जी लाए हे, भाजी। दाई मन भाजी लेके आए, एला मैं फ्रिज में रख देथव धो के, अउ फिर ओकर बाद आप मन से मिलथव। तो संगवारी हो, देख सकत हव, मोर सब्जी में मैं पानी डाल चुके हव, ये दे पानी डाल चुके हव। अउ एक बार मैं बनाए हव पुलाव, बताए रहे, अरे मोला पुलाव खाए के मन करिस, त मैं हा पुलाव बनाए हव। अउ ओकर पापा बर रोटी बनाहा, अउ ओकर बाद फिर बन जाई त खाबो। अब एला बना के मैं हा जाहा बर्थडे में, काबर कि अभी तो टाइम ज़्यादा नहीं होए हे, 7:30 बजत हवे, त बर्थडे में जाहा त रोटी ठंडा हो जाई, आके बनाहा, तेकर ले अभी नहीं बना, आके बनाहा। ये सब्जी ला उतारहा, ओकर बाद कंप्लीट सब्जी। तो संगवारी हो, मतलब ज़्यादा हमन अपन वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं बनान, बस आप मन ला आज के ब्लॉग ला मैं यही में मतलब ख़त्म करहा, का करत, मतलब समाप्त करहा। त काबर कि मैं अपन ब्लॉग ला नहीं बनात रहे ना, तेकर वजह से मैं हा आज अपन ब्लॉग ला बनाए हूँ। और कल से फिर से मतलब अपन डेली के जो ब्लॉग चलथे हमर, तेला मैं बनाहा। आप मन करा मोर वीडियो पहुँचही, आप मन हमला प्लीज अपन मया सपोर्ट प्यार देत रहिहा अइसने ही, ताकि हमन अपन मतलब हमन ला हौसला मिल सके और आप मन बर हमन वीडियो बढ़िया बढ़िया ब्लॉग लेके आ सकन। अपन छत्तीसगढ़ी लइका ला सपोर्ट करा। बस थोड़ा सा 2 मिनट, बस 2 मिनट लगही एला, ओकर बाद हमन जाबो बर्थडे म। त मतलब टाइम हो जाही बर्थडे म आत ले, त रोटी वोटी बना के जाहा, त वही बतात हव, ठंडा जाही तेकर ले आके बनाहा। त बस मैं एकरा अपन वीडियो ला समाप्त करत हूँ, काबर कि टाइम हो जाही त मैं वीडियो और आगे नहीं लंबा बनाऊँ, नहीं खींचो मैं लंबा। त आप मन हमर चैनल ला अच्छा लगिस त, हमर जो वीडियो अच्छा लगिस त लाइक जरूर करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा, सपोर्ट करिहा, मया करिहा, प्यार करिहा, ताकि हमन आप मन के वीडियो ऐसने लात रहबो। और बस अभी के लिए बाय बाय, टाटा, धन्यवाद।